नहीं समझ आवत तोला। इधर ना, एक ध्यान दीजिए। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। ए वाह, बेटू के पापा आ गए और बेटू को खिलाने लग गए। कैसे सोनू? अच्छा। हमर बेटू हरे। तोर बेटू हरे? ये दे। देखो, ये तोर बेटू है? मोर जैसे दिखथे त मोर बेटू हरे। मोर जैसे असन दिखथे संगवारी मन कर पूछ लेबे। कमेंट में पूछ लेबे, कमेंट में पूछ लेबे, मोर असन दिखथे। पूछना संगवारी मन ला कि काकर जैसे दिखथे, मोर जैसे दिखथे। मोर असन बोलथे। रघुपति राजा हो राजा राम। बात देखथे। पावन सीताराम। हाँसत हाँसत हे, वो दे। ए संगवारी, मैं ह तो। आगे ते गाना। चाहे तोर जान चली जाई। जान दे। कहाँ? तो जान दे। जान दे। काबर? काबर तो पहले बताबे। हैं? मैं पसंद नहीं हो का? नहीं। तो फिर कैसे बोल दे? कैमरा हालत यार है बाबू कारण। संगवारी हो, मोर बेटा है ना, मोला बड़ परेशान करत हे, ओकरे वजह से कैमरा है एकदम हालत हे बे। हालत हे? हाँ। तो काबर हलावत हे जी? ये देख ना जी। क्या हो बेटा? चल, चल, डांस करेंगे, डांस करेंगे भैया, डांस करेंगे। चल, ये चालू कर, चालू कर, चालू कर, चालू कर ना, लाइट चालू कर, लाइट। अरे, चप्पल ला। बने देखे दादा, बाय। अब घूमेंगे, अब घूमेंगे, चल। मोला चक्कर आ जी बेटा, पर तोला नहीं आवे रे। काबर आही ता? अरे एकदम सिर घूमथे वैसे। चल बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। एकदम घूमथे कहूँ, ऐसे गोल गोल घूमथे था। ए जी, तोर लिए नमकीन लास अउ मोर लिए जी। आय? तोर लिए एला बस लाहूं। संगवारी हो देखो, खाली प्लेट, एक ठो भुजिया बस मोर बर। इतना सारा तोर बर। इतना सारा। नहीं, नहीं, नाइंसाफी मत करे कर। ये मेरा है। हाँ। ये मेरा है। हाँ। ये मेरा है। हाँ। ये वो देखो। संगवारी हो, यहू खाऊंगा। क्या खाएगा सोना? ये ले, क्या खाएगा? ये खाएगा? ये ले बेटा। क्या खाएगा? दे रे। अरे ददा रे, एला मैं खाऊं। दे ना जी, आदिल देख ना जी, आदिल देख ना जी। का खाऊं, कहाँ से? नहीं ना, अभी मुंह जूठा नहीं हुआ है। देखा थोड़े, का, थोड़ी खा रही हो। वो क्या खाएगा बेटा? हाँ। आज सोनी वही खाऊंगा। ना, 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 मेरे सोनी। क्या खाएगा बेटा? आज सेम जीभ निकाल। सेम जीभ निकालथे। बेटू। ये दादा। खाएगा? क्या खाएगा? इसमें से क्या खाएगा? भुजिया? ए ले भुजिया, ए ले भुजिया। बजाथे तको मुंह ल अपन। क्या खाएगा? ये ले, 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 खा ले। क्या खाएगा सोनू? ये ले बेटा, ये वाला खा, ये वाला। अरे यार, थोड़ा देना। मुंह डाला तो तेल। ओ देख, पापा के खाऊं बोला, देख, देखिस ना अभी। ए बेटा, चल जल्दी खा, फिर मैं भी खाऊंगी, चल। वो काला खाओ करके सोचत पता है। संगवारी हो, अभी दोपहर के बजत हे 1:30, नहीं, हाँ, 1-1:30 बजत हे, है ना? अउ खाना पीना हो गए हे, अउ खाना पीना होए के बाद में संगवारी हो, इतना सारा कौन खाथे? छोड़ ना यार, एला। इतना सारा नमकीन, नमकीन, तिहरिया रोटी मन कौन खाथे? शाम के खाथे भाई, पेट खाली हो जाथे त। कौन खाथे? मैं खाथों। हो, अउ खाना देबे ना, इसने अतनी कन एक्स्ट्रा होई ना संगवारी हो, खाना नहीं खावय। अउ ये मन ला खाथे अस। अरवन चरवन ला खाथे बोल रहे हैं। अरवन चरवन ला खाथे बोल रहे हैं, हमारा था। ओ। ये देख, बेचारा सूत गया, हमर मन के खलवा के वहा दे। या। कैमरा तो उठा के देख तो। मेरा वीडियो बना रहे हो बोले, मेरा भी बनाओ बोला तो। अब बेटा तू मोरो वीडियो बनाना बोला थे। ओ, संगवारी हो, अभी होथे दोपहर के समय, बट थोड़ा से बदली हो गए, पर हमन सोचथन कि शादी में कैसे जाबो, बदली भी हो गए और धूप भी होथे और बदली भी होथे, दोनों मौसम मन एकदम चेंज हो जाथे, पर समझ नहीं आथे, काबर कि छोटे बाबू भी है, कैसे जाबो ऐसे करके। तो पति देव ह बोलत हे कि नहीं, चले जाथन, देखबो आगे का होही, ऐसे करके। फटाक से मैं ह रेडी होत हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलत हूँ। तो संगवारी हो, फुल एंड फाइनल एकदम रेडी हो चुके हों शादी में जाए के लिए। तो मोर फूल पापा के ओकर बेटा के शादी होवत हे, तो शादी ह तो हो चुके हे संगवारी हो, पर आज वो परघाए वाले जो रस्म होथे ना डोला पसंद के, वो वाले जो नियम होही, तो ओकर लिए हमन अभी जाबो। ऐसे तो मोला पहली से ही जाए के मन रहिस हे, पर का करे, बाबू छोटे हे ना, ओकर वजह से पहली से नहीं जा पाहन। पर अभी कोशिश करत हन कि जल्दी से हमन पहुंच जान, काबर कि मैं एकदम बहुत टाइम से रेडी हूँ संगवारी हो। और हमेशा की तरह ना ये लेट हे, देख लो। आप मन बोलत हो कि दीदी वीडियो बनाए के चक्कर में भी इसने बोलत हूँ, पर ये हमेशा लेट लगाथे, हाथ ला इहे करत हे। और हमर मन के साथ में भाई तको जाही, और बाबू ला भी लेके जाथन। बाबू ला हमन ह छोड़बो करके बोलत रहेन, पर नहीं छोड़त हन। हमर बाबू कैसे, क्या हुआ बेटा, क्या हुआ, क्या हुआ सोनू? अरे हो, फाइनली मैं भी रेडी हो चुके हों जाए बर। नहीं, मोला पता तो नहीं रहिस हे। हाँ, ये तो पूरा फुल्ली फाइनल रेडी हो गए, काबर कि स्कार्फ पहन डरे हे। 3 से 1 घंटा लेट। और हम बाबू ला देखात हूँ, देखो ओकर जाए के खुशी। बाबू घूमू जाएगा बेटा, पैकिंग हो जाए इसमें बैग में, तेरे को बैग में ले जाएंगे। आ गया बेटा। चलो बेटू। वो साले साहब भी आ चुके हैं, देखो स्कार्फ बांध कर रेडी हो चुके हैं। चल। नहीं समझ आवत तोला। अरे, तीरे में कहा मी माला। अच्छा, धन्य हो प्रभु, एकर जांच के बना, बेचारा आत नहीं हे कहत रहिस हे, और इस अपन स्कार्फ बांधे छोड़े हे। बाबू बड़ा सा लाल हे कि मम्मी अंदर कर दिस। चल बैठ ना जी। इधर ना, एक कनी ध्यान दीजिए। रोटी खवानी देता है, रोटी नहीं देता, खाओ ना, कहीं ना। बेचारा 2 दिन के भूखा हे, कैसे? नाश्ता कर ली ना, चल। ये माई धान भांजे खुला रहा। तो चलबो। जय श्री राधे, राधे राधे। अब देखो, ज्यादा बेले मत रहो, हाँ, जल्दी आ जाओ, हाँ, हाँ, सगा सदर में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, फटाक से आ जाओ। तो संगवारी हो, फाइनली हमन शादी घर में पहुंच चुके हैं। तो आज के मेरे वीडियो ला बस इतने देर तक रखा। तो वीडियो आप मन ला पसंद आ गई तो लाइक करो, शेयर करो। और हाँ संगवारी हो, वीडियो अगर मोर चैनल में नवा हो ना तो प्लीज अपन चैनल सब्सक्राइब कर जाओ। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए बाय बाय।